कका। हाँ। जे घर जात हन ते बने बने हवे ना? एकदम बने बने यार। मैं अइसे गोटी फंसाए हों कि ते चिंता मत कर। बस ते मैं जइसे कहूँ ना, वइसने वइसने करना हे तोला। बस मोर घर बसा दे गा। हाँ, ते चिंता मत कर ना। चल। कहाँ गो? कोई हाबो का? लड़की देखइया आए हन। आओ, आओ, सगा हो, नानो बाबू, कुर्सी में बैठी सगा मन। सगा हो, कैसे आना होथे तुम्हाला? ये रे हमर भतीजा बर लड़की देखे बर आए हन। कोन गाँव रथा बाबू मन? महासमुंद रथन दाई। ये लड़का गुटखा खात हे वो, मांस मच्छी खाथे कि नहीं खाही, हमन, हाँ, पूछबे दाई एकनी को। बाबू मन, का कथे, तुमन ह गुटखा उटखा खात हव, दारू वारू पीथव, तइसे लागथे। त हमर घर नहीं चले वो चीज ह। गुटखा बस खाथे दाई, मांस मछरी नहीं खाय, दारू वारू नहीं पिए। काबर लबारी मारथस कका? त जानथस मैं डेली दारू पीथों, अउ बिना मछरी खाए मोर रवासे नहीं आय। अबे तेहा चुप, एक बार बिहाव ल होन दे त कोन काय कर लिही तोर। ले दाई त लड़की ल बलाव। आओ। या, दुर्गेश, तैं इहाँ कैसे यार? या मनोज, तैं इहाँ कैसे जी? ये तो मोर काकी सास घर हे यार। अइसे का? हमन इहाँ लड़की देखे ला आए हन गा। अरे दाई, ये तो रोज दिन पीथे अउ मांस मछली रोज दिन खाथे, मोर कन बैठथे हे पूरा। तो निपोर, तो दिन दारू नहीं दे रहे हों, दिन मछली नहीं दे रहे हों, तेकर बदला लेथस ना मोर से। चल, भाग निपोर।